जी सब भैया के प्रणाम बा, नमस्कार बटे। और आज हमनी के लोकेशन पायल बनी जा भाठा पर चेमनी के पथेड़ी जैसे होला, ईटा कैसे बनेला केंगे बनेला तरुआ लो तो देखते उखर जा। आ ना देख लो हम लोग तो भैया लो हमनी के देखावे आ गल बनी सब। आ देखिए हमार टीम सब है एमे जुड़ल बटे। करे छोड़ के कुछ कहे के चाहता रे पब्लिक से ना काहे कुछ कह दे ये छोटका बड़ी लबर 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 बोल दटे। तो ये बहुत बेहतरीन कलाकार बटे के देखनी हो। बाकी वो काली की तो चिंता खब काली चौहान हाई लड़का बटे छोकरा बहुत अच्छा कलाकार बटे, इहो बहुत बेहतरीन काम करते और बहुत अच्छा लागत गणित संग काम करके। अब बाकी टीम भी बाटे हमार भाटा के ऊपर हम दिखावे के चाहब। बैक कैमरा तो होते नहीं खे लेकिन देख लो चेमनी जहाँ बाटे चेमनी खड़ा वहाँ बाकी टीम बाटे हमनी के यहाँ के लोग पथेरा हैं लोग। अब पथेरा जैसा कुछ बात कर लेवे के रुकी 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 पथेरा जैसा भैया हमनी के मेहनत का बा जो उनकी मेहनत यहाँ लोग के करी लो अपन देखिए ने माटी उटी अभी बन गइल बा। अब भिंजाए में लो यहाँ के और फिर बाद में जाके सुबह हाई के लोग ईंटा पथरी करे ला लो सब मेहनत करते बानी सन और रउरा लोग के खाली सपोर्ट के जरूरत बा। सपोर्ट करी लो आगा बढ़ाई लो जी भैया। ये चाहे हमनी के जौन पहले मार्केट में हमनी के भाव रहे तौने हम चाहतन कि वही चीज़ आवे फिर से। और सब्सक्राइब करी लो, लाइक करी लो हमनी के चैनल के और सरप्राइज करी लो सरप्राइज कर दिलो रातों रात कि हमनियों के मजा आ जाओ। और रहल बात इंस्टाग्राम आईडी के तो इंस्टाग्राम पर तो लोग जानते बन लो हमार मनोहर चौहान के नाम से बाटे। और ई एगो लड़का जौन बाटे ब्लैक कलर पहनले बाटे जौन हमारे साथ में नया जुड़ल बाटे। तोर का नाम है आईडी के बुबू? हमारा आईडी के नाम है मनु कुमार से आईडी हमार चलेला जी। खाली नॉन वेजे बनावे ला लेकिन का करब ऐसा चीज़े नहीं के मार्केट में रह गल कि अच्छा के बनावे अच्छा बोले। अपनी के तो शुरुआत में ऐसे अच्छा बोल के ही मिलियन में व्यूज लिया बनी सब 20 मिलियन होके चाहे 30 मिलियन होके यूट्यूब पर अच्छे काम करके और अच्छा बतकही करके ही हमनी के लेके आल बनी सब। लेकिन मार्केट अब इतना ना कचरा हो गल बा कि अच्छा बोलल मतलब लागत है कि साला हमनी के गलत करतनी सब। अच्छा आदमी नहीं के बोल पा तो वही सब जे गलत बा तो गलते सही कहल का कि जैसन देश वैसन भेष। तो बिहार हमनी के जब वैसा ही हो गल तो का कइल जा तो तनी तनी हमनियों के वीडियो में चल जाला घसीट लेवनी से का करी सब भैया। तो वे लोग के प्यार बा आशीर्वाद बटे। आ बाकी सब तो देखते बाइन लो चेमनी के सब सीन देखी लो भैया। सब ईंटा पथाइल बटे जैसन माटी रहेला वैसन ईंटा पथाला। चलिए ठीक बा हमनी की टीम रेडी बटे और शूटिंग के भी सब तैयारी हो गल बटे। तो बाकी क्या कहीं क्या नाम बन तैले वो? मनु कुमार के नाम से सर्च कर ले हम लोग आईडी। कितना फॉलोअर हो गल बने होंगे? अभी 4000 फॉलोअर्स 4500 पूरे वाला बा। देखिए 4-4.5 फॉलोअर है पूरे वाले। बताइए हम तो इंस्टा पर से तो बहुत कम आवे नहीं। साल भर बाद फिर शुरुआत कैले बानी या 2 दिन पहले साल भर पहले बने रहनी है। अब तो कम से कम लगातार लागल बानी इंस्टाग्राम पर। और तो बाबा के परेशान मत करो। से आइल बानी 5 बजे से सुबह के 5 बजे से आई लोग वहीं यहाँ लोग घरे जाए लोग खाना देखते बन लोग कि झोला में खाना वाना लेके आए नहीं लो बेचारा अपन पथेरी कर नहीं लो। यह सब बाटे बिहार में हमनी के। बिहार में कंपनी अगर बा तो सिर्फ कंपनी के नाम पर भाठा बा। भाठा से ही हमनी के कमाए के बाटे जिए के बा। और का बना तो बाहर प्रदेश में तो लोग जाते बटे। और रहल बा छठ के अभी सीजन आयल बटे तो सब बिहारी लोग आइबे करी कैसे कि बिहार के महापर्व बटे छठ। तो छठ में छुट्टी मिले चाहे मत मिले लेकिन बिहारी लोग आई तो आई क्या छठी मैया के सब कोई माने ला सब कोई जाने ला। ये सब चीज़ हुआ भैया। तो बाकी सब हम का बताई का देखाई बाकी सब देख ली सब लोग के सहे पथे लोग बैठल बटे। चलिए ठीक है भैया यही जले तनी हम अंतिम विदाई अगला वीडियो में फिर मिलल जाई। तब तक खातिर जय हिंद जय भारत।